का तैं जादू करे, दिल ला काबू करे। वो फिल्म बर मैं बाल बढ़ाए रहे हूँ। और जब बाल बढ़ाए हूँ, तब मोर बाले पहचान बन गे। ठीक है ना, मैं कटवाहूँ कहांव तो सब डायरेक्टर मन, "नहीं, नहीं, तैं बाल मत कटवाबे।" मैं दाढ़ी कटवाहूँ, "नहीं, अरे भैया, तोर बाल और दाढ़ी से तोला देखथे अइसे कहा।" सोनू सूद हमन बैठ के कैरम खेलन, क्रिकेट खेलन। अगर मैं बताहूँ ना, लाइफ के सबसे अच्छा दौर, जेमे मोला जिए मजा आए, कि जियत हूँ मजा आथे, तो वो एल्बम के दौर रहिस। एंजॉय आप मन करत रहे हो 7-8 साल ले लगातार, फिर अचानक से आप मन ए इंडस्ट्री से गायब हो गए हो, एखर का कारण रहिस हे? आप मन के शादी जो है लव मैरिज होय हे कि अरेंज मैरिज होय हे? नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अउ संगवारी हो, आप मन के बहुत दिन से जो है लगातार कमेंट आवत रहिस हे कि हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सुपरस्टार अभिनेता लोकेश देवांगन जी के इंटरव्यू लो भैया, ऐसे करके आप मन के कमेंट आत रहिस हे। तो आज फाइनली हमन ह पहुंच चुके हन हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार अभिनेता लोकेश देवांगन जी के बीच में। अउ आज हमर बीच में बैठे हे ओमन ह, आज गोठ बात करबो अउ जानबो इंखर पूरा जो है कलाकारी जीवन के जो है सफर के शुरुआत कैसे होइस हे, अभी का करथे मन ह, और बहुत दिन से जो है अभी इंडस्ट्री में दिखाई नहीं देत हे, ओखर का कारण है। तो सब कुछ ला जानबो, इंखर फैमिली बैकग्राउंड के बारे में भी जानबो। तो पूरा आप मन ह वीडियो देखो, इंटरव्यू देखो और हर चीज के सवाल के उत्तर आप मन ला आज के वीडियो में मिल जाही। तो संगवारी हो, अब देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन सुपरस्टार लोकेश देवांगन जी से। सर, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। और सबसे पहले धन्यवाद दर्शक मन ला, जो अतना समय से मैं फिल्मी लाइन से दूर हों, तभो ले ओमन मोला याद करत रहिथे, अपन आशीर्वाद देत रहिथे, अपन प्यार देत रहिथे। मैं वो काबिल तो नहीं हों, लेकिन अब देथे तो मैं एला ईश्वर के आशीर्वाद समझ के स्वीकार कर लेथों। तो बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार। सर, सबले पहले आप मन ह अपन जन्म के बारे में बताओ कि आप मन के जन्म कब होइस हे, कहाँ होइस हे, बचपन कैसे गुजरे हे, एला बताओ थोड़ा। मैं ह तो बेसिकली रायपुरे के रहने वाला हरों और मोर जन्म के स्थान रायपुरे हरे। और बचपन थोड़ा सा सामान्य से थोड़ा अलग रहिस मोर, थोड़ा विपरीत परिस्थिति रहिस हे। और बेसिकली मैं एकदम गांव से बिलोंग करथों, पर भले मोर जन्म रायपुर में होइस, पर ओकर बाद मैं धमतरी शिफ्ट हो गए रहूँ। कारण कि मोर पिताजी जो है, पापा है मोर, वो मैं जब 10 महीना के रहूँ, तब ये दुनिया ला बीमारी के वजह से छोड़ के चल दे रहिस हे। तो मैं और मम्मी अपन ननिहाल शिफ्ट हो गए रहेन, कहाँ? धमतरी। तो ओकर बाद मम्मी हा ओ समय तक पढ़े लिखे नहीं रहिस हे, लेकिन ओकर बाद पढ़ी लिखिस और ओकर बाद पढ़ाई लिखाई करके पापा के जगह नौकरी प्राप्त करिस। जी। और ओकर बाद मम्मी हा बेहद कम उम्र के रहिस हे, बहुत कम उम्र के, और वो कम उम्र में मोला और मोर बड़े भाई ला जैसे तैसे करके पालिस और बड़े करिस। बड़ा तकलीफ भरा जीवन रहिस हे, लेकिन हाँ, एमे हमर परिवार के भी सपोर्ट मिलिस, सहयोग मिलिस, बहुत प्यार से ओमन सहयोग करिस और जैसे जैसे हमन आगे बढ़ेन, जिंदगी ठीक होत गिस। जी। हाँ, और जी, जन्म आप मन के कौन से सन के हरे सर? मोर जन्म ना 81 के हरे। 81। हाँ, 1 जुलाई 81 के। अच्छा, परिवार में बात करबो तो आप मन के भाई बहिनी होत हो, एला बताओ। मोर ले एक झन अउ बड़े भैया हरे, जे हा सेंट्रल गवर्नमेंट में जॉब करथे। हमन दोए भाई हन बस, छोटा परिवार, सुखी परिवार टाइप। बहिनी? बहिनी कोनो नहीं है। अच्छा। सगे बहिनी नहीं है, लेकिन ढेर सारा बहिनी है, जेकर मन के मोला प्यार मिलत रहिथे। जी, जी। तो जैसे बात करबो सर, आप मन एक दौर रहिस हे जब आप मन के जो गीत एल्बम जो हवय लगातार सुपरहिट होवय। एल्बम में अनेकों ऐसे सुपरहिट गीत है जेमे आप मन काम करे हो, छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हो, सरलग हमन देखत रहे हैं। बीच में अभी जो है देखे बर नहीं मिले, आप मन के जो है हमन चेहरा नहीं देख पान। शुरुआत के बात करबो तो कैसे टाइप के आप मन के, मतलब, कलाकारी जीवन के शुरुआत होइस हे, का कुछ रहिस, ओला बताओ सर आप मन। शुरुआत ना अचानक से नहीं होइस। कैसे होइस हे कि जैसे अब मैं हा छोटे रहूं, तकलीफ भरा जिंदगी रहिस हे। मोरो घर ना जैसे सामान्य होथे ना, पुराना जमाना में सबके माटी के घर, खपरा वाले घर, तो उसने बचपना मोरो बीते हे। जैसे जैसे हमन थोड़ा बड़े होन, मम्मी हा ऑफिस से लोन ले लुवा के, कर्जा कर कुरा के ना एक छोटे से पक्का मकान बनाइस। और जब वो घर बनिस ना, आप मन यकीन नहीं करही दर्शक मन हा, अभी देखथे त का लगथे, लोकेश देवांगन हीरो है भैया, बने घर में रहिथे, ठीक है। लेकिन पहली जब ना मम्मी हा जब ऑफिस से लोन लेके, कर्जा लेके, अउ इति तिस कर्जा लेके घर बनिस ना, तो हमर एक फ्लोर के घर रहिस हे, एक मंजिला घर रहिस हे, छोटे से एकदम। अउ मजेदार बताऊं, ओमे केवल एक दरवाजा रहिस। अच्छा। सबके घर में एक ही दरवाजा रहिथे, मेन दरवाजा, केवल मेने दरवाजा, ना ओकर बाद किचन में, ना बेडरूम में, ना टॉयलेट तक में दरवाजा नहीं रहिस। अरे वाह। तब खिड़की तक नहीं रहिस हमर घर में। खिड़की रहिस हे, लेकिन खिड़की में कोई पल्ला नहीं, केवल लोहा के जाली लगे हे। त एक-एक महीना के पैसा आय, त एक ठक दरवाजा लगान। अच्छा। एक महीना के पैसा आए त फिर एक ठक दरवाजा लगान, ठीक, टॉयलेट जान त पर्दा लगा के जान, काबर के दरवाजा नहीं है, त एक महीना के पैसा आइस त वहाँ लगान। ऐसे जिंदगी रहिस। त बचपन में ना पैसा के बहुत वैल्यू सिखाइस घर में कि भैया पैसा बड़ा मुश्किल से आथे और पैसा थोड़ा ज्यादा मेहनत करके कमाए जाथे। थोड़ा अउ बड़े होए त अब हमन रहन कैलाशपुरी, बूढ़ा तालाब है रायपुर में, वहाँ कैलाशपुरी में मोर घर रहिस हे। त वही मेर ना शीतला बाजार में सब्जी मार्केट लगे, अभी भी लगथे वो मेर। त जब हमन जान ना त बूढ़ा तालाब के गार्डन करा ना हमर बड़ अकन दोस्त मन बैठे रहे। त मैं अउ मोर भाई मन दोनों झन जान सब्जी ले बर एक झोला पकड़ के, त ओमन मजाक उड़ाए, "कैसे रे देवांगन बंधु हो, आज का खरीदे बर आए हो?" त ओ समय ना मम्मी हमन ला ना 1 रुपया देवय, ठीक है, अउ बोले, "1 रुपया लेके जात हो, ये झोला ह जे सब्जी से भर जाए, वो सब्जी लेकर आना, केवल 1 रुपया में।" तो हमन पूरा बाजार में घूम के पता करन, "भैया कैसे रुपया, ते झोला भर जी कि नहीं भर जही?" नान नान रहेन, त झोला भर जी, "हाँ, एदे भाजी में भर जही।" त ओ समय ना हमन ना रोज भाजी खान। तो जब वापिस लेत हुए आन ना, तो दोस्त मन मजाक उड़ाए, "कैसे रे, जान जरा है, 1 रुपया में का लानही साले मन, भाजी त लानही इसे," कहिके, "कैसे रे, आज का भाजी लाने हो?" "आज कांदा भाजी।" "त आज का है?" "आज लाल भाजी, आज चेज भाजी।" त ऐसे जिंदगी रहिस हे। त ओ समय ना एक चीज समझ में आए, पैसा के बिना ना ज्यादा जिंदगी अच्छा नहीं है, जी, जी। बहुत तकलीफ है। तब एकर से करे कान कि भैया जैसे से अउ बढ़त गेन ना, एक ललक जागत गिस, कुछ भी हो जाए जिंदगी में थोड़ा बड़े काम करना है। काबर कि जैसे सोचबो ना जिंदगी में वैसने होथे। मैं पढ़ाई में होशियार रहे हूँ, नवोदय विद्यालय के छात्र रहे हूँ, तो नवोदय विद्यालय में कोन मन पढ़थे, अपन एरिया के टॉपर मन के ही सिलेक्शन होथे नवोदय विद्यालय में। तो सिलेक्शन हो रहिस हे तो मैं वहाँ के टॉपर रहे हूँ, वहाँ के भी। लेकिन वापिस आए के बाद मैं नौकरी काबर नहीं करे हूँ कि नौकरी करत मैं घर में देख डरे रहे हूँ, ओतेक ज्यादा पैसा नहीं आही। और मोर अंदर एक गुण रहिस का के मैं नाच अच्छा सकत रहे हूँ। ऊपर वाले के दया से जब मैं थोड़ा आगे बढ़े हूँ तो थोड़ा मोर शकल अकल भी ठीक हो गई रहिस हे। तब मोला लगिस कि मैं हीरो बन सकत हूँ। और वही समय ना छइहां भुइयां के दौर चालू हो रहिस हे। जी। और छइहां भुइयां के दौर चालू होइस त महूँ थोड़ा सा ओ समय एक्टिंग वेक्टिंग करे ल चालू कर दे रहे हूँ। तो जब गेंव महूँ मिले बर ना, तो उस समय मैं नानिक रहे हूँ, थोड़ा सा उम्र कम रहिस हे। तो सतीश भैया मोला का बोलिस कि जब हीरो बन उम्र हो जी ना तब आबे। अच्छा। लेकिन तब मैं एक्टिंग करत रहे हूँ, करत रहे हूँ, और वही बीच में ना मोला मौका मिलिस एक एल्बम के, तो वहीं से काम शुरू होइस। त एक्टिंग के ना कैसे रहिस हे, मैं नवोदय विद्यालय में जब गेंव ना, वहां से मोर शुरुआत होइस। कैसे शुरुआत होइस? नवोदय विद्यालय में ना बाल सभा होए, बाल सभा। तो वहाँ बाल सभा में हर हफ्ता हमन ला जाके कुछ ना कुछ नाटक, ड्रामा करे ल पड़े। तो वहाँ से धीरे धीरे इच्छा होइस, और वो इच्छा अंदर में देख होइस कि धीरे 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 आदमी, हर कोई चाहथे हीरो बन जाए, और बाहर निकले हो तो थोड़ा थोड़ा कहीं से मौका मिल गए, मौका मिलिस तहन चालू हो गए सब धीरे धीरे। पहला एल्बम कौन सा रहिस सर? पहला एल्बम बोलूँ ना तो एल्बम का तैं जादू करे, एल्बम के नाम। अच्छा। लेकिन गाना रहिस हे मोर देखे न संगी बादर में चंदा ह लुका गे, वो गाना रहिस हे। का होइस, एकरो एक छोटे से किस्सा हरे कि मैं हा जब दूरदर्शन में एक ठक गाना करे रहे हूँ, दूरदर्शन में एक गाना करे रहे हूँ, उस समय दूरदर्शन में पहली ना बुधवार के ना शाम के ना कुछ रंगारंग कार्यक्रम चले, जेमे छत्तीसगढ़ी गाना दिखाए। हाँ। तो ओकर बर एक मैं गाना करे रहे हूँ ना, तो वो गाना उस समय दूरदर्शन में सुपरहिट हो गए। अब अभी पूछू त नहीं बता सकों का नाम हरे ओकर, काबर कि दूरदर्शन में आए तो बहुत पुराना समय हो गए। वो गाना ल देख के ना दीपक चंद्राकर जी हरे लोक रंग अर्जुंदा वाले हैं, आप मन ओकर इंटरव्यू ले हुए हो, आप मन देखे हो मैं है। तो दीपक चंद्राकर जी ना वो गाना ल देख के मोला फिर बुलाइस कि यार लोकेश आना, एक पिक्चर करना है इसे। मैं केहेंव गेंव, त पिक्चर बर मोला बुलाइस लोरिक चंदा फिल्म बर, जे बाद में बनिस नहीं है, मोला लेके नहीं बनिस, बाद में कोई दूसरा लेके बनिस होही, ओकर बर बुलाइस। अउ धीरे धीरे ओमन मोला ट्रेंड करे ल चालू करिस। पहले ओतेक अच्छा नाचत नहीं रहेंव, ओमन लोक रंग अर्जुंदा के साथ रोज नाइट शो करे ल जाऊं, ओमे नाचे ल सीख गेंव। वो मन थोड़ा सा एक्टिंग भी सिखाइस। करत करत एक दिन मैं लोक रंग अर्जुंदा में ही ना बड़े से सांस्कृतिक कार्यक्रम रहिस। लोक रंग अर्जुंदा में बड़े से स्टेज वेस्टेज है ना, वही सांस्कृतिक कार्यक्रम रहिस। तो वहां मैं है ना एक गाना ला परफॉर्म करत रहेंव, नाचत रहेंव। तो ओ दिन ना दर्शक दीर्घा में प्रेम चंद्राकर जी घलोक बैठे रहिस। अच्छा। और प्रेम चंद्राकर जी जानत रहिस कि ये लोकेश हरे, और लोकेश ला ये दीपक चंद्राकर जी ह अपन फिल्म में लेवत हे हीरो के रूप में। त फिर प्रेम चंद्राकर जी मोर से झिझकत हुए पूछिस कि ते तो फिल्म करत हस, लेकिन ते मोर साथ एक एल्बम करबे का? तो मैं केहेंव भैया गाना अच्छा होही त कर लूँ, ओमे का है, मैं तो कलाकार हरों। त बोले ठीक, मोर घर आबे सुने बर। मैं केहेंव ठीक है, घर आत हूँ। त मैं रायपुर जब आया तो ओकर घर गेंव। और घर गेंव ना, तो ओमन गाना सुनाइस अपन बढ़िया, ओकर के साउंड सिस्टम रहिस हे, तेमे देखे न संगी बादर में चंदा लुका गे। वो गाना मैं पहली बार छत्तीसगढ़ में अतना सुंदर गाना सुने वैसे लगिस। और ओकर बाद ना वो गाना ल चलो करबो ऐसे करके, तो जब गाना ल करेन तो मजा आ गया गाना ला। ओकर बाद वो गाना ला देख के ना प्रेम भैया ला खुशी मिलिस कि अरे लड़का अच्छा काम कर लेथे। और ओकर बाद ना वो मोला का तैं जादू करे के ऑफर करिस कि का तैं यार लोकेश, तैं ये गाना ल बहुत अच्छा करे हस, का तैं जादू करबे का? और मजेदार बात है, पहली का तैं जादू करे ना दूसरा हीरो ला देने वाला रहिस, लेकिन ओ गाना के मोर परफॉर्मेंस ला देख के अतेक खुश होइस कि बोले, "नहीं यार, टाइटल सॉन्ग तोरे से कराहूँ।" तहन वो का तैं जादू करे मोला दिस। ओकर बाद वो गाना तहन रिलीज होइस, तहन तो सुपर डुपर हिट हो गए। कौन से सन के बात रहिस होही सर? अब यार, ये सन वन ना, मैं हा, ये सन वन गिने में ना, एक अमिताभ बच्चन के डायलॉग है, तेला महूँ बोल देता हूँ, जब मोर से कोई ऐसे पूछे ना, तो मैं बोल देता हूँ कि बहुत दिनों से मैंने दिन गिनने छोड़ दिए हैं। तो आजकल ना दिन याद नहीं है कब के हरे, बस इतना बता सकता हूँ, छइहां भुइयां के कम से कम चार एक साल, 5 साल के बाद होही, तो 2003-4 के आसपास के बात होही। छइहां भुइयां के समय थोड़ा सा कम एज के रहे हूँ, 3-4 साल में मैं थोड़ा सा बड़े हों, तहन ये सब एल्बम के दौर चालू होइस। तो सर, आप मन एक्टिंग के, डांसिंग के कोई क्लास भी ज्वाइन करे रहे हो वो समय? देखो, क्लास तो मैं ना ऐसे ज्वाइन नहीं करे हूँ, लेकिन मोला सिखैया कैसे रहिसे, थोड़ा थोड़ा हर कोई सिखाए। नवोदय विद्यालय में थोड़ा सा सिखाइस। कैसे सिखाइस? हर शनिवार के चल जाके नाचना है, तोला एक्टिंग करना है, थोड़ा सीख गया हूँ। ओकर बाद वापिस आया हूँ रायपुर, जब 12वीं के बाद, तब मैं मिर्जा मसूद सर, छत्तीसगढ़ में बहुत बड़े थिएटर के डायरेक्टर हरे, तेकर साथ काम करे हूँ, बहुत अकन नाटक में काम करे, तो वहाँ थोड़ा सा एक्टिंग सीख गया हूँ। फिर ओकर बाद दीपक चंद्राकर जी हरे, लोक रंग अर्जुंदा वाले हैं, वो मोला बुलाइस, तो वो ह रात रात भर नचवाए बढ़िया, काबर कि लोक रंग अर्जुंदा का रोज कहीं ना कहीं कार्यक्रम चले, तो वहाँ जा जाके नाचे ल सीख गया हूँ। ठीक, ऐसे मोर करियर में ना सब झन के थोड़ा थोड़ा योगदान रहिस कि कोई थोड़ा सा ये सिखाइस, कोई थोड़ा सा ये सिखाइस, और धीरे धीरे करत करत मोला हीरो बना दिस सब झन मिलके। तो लोक रंग अर्जुंदा में आप मन केतेक साल तक जुड़े रहे हो? ओखर अलावा भी दूसरा लोक कला मंच में आप मन गए हो? नहीं, लोक कला मंच में केवल दीपक चंद्राकर भैया रहिसे, ओकरे साथ मैं काम करे हूँ और लगभग दो एक साल मैं हा ओकर मन साथ लगातार काम करे हूँ। लेकिन यही 2 साल में का होइस, यही 2 साल में ना मोर लगातार का होए लग गे, मोर नवा नवा एल्बम आयल चालू हो गे। और जे कार्यक्रम बर गे रहे हूँ, दीपक चंद्राकर भैया के साथ में काबर जुड़े रहे हूँ, लोरिक चंदा फिल्म बर, ठीक है। तो लोरिक चंदा फिल्म ला का होइस, बनत हे, बनत हे, अभी बनही, काली जुआर बनही, अगले महीना बनही, करत करत लंबा समय निकल गे। और ये बीच में मोर एल्बम मन आयल चालू होइस, और एल्बम मन मोर अतेक अच्छा चले ल चालू होइस कि मैं फिर समय नहीं मिल पाइस कि मैं जाके अउ लोक रंग अर्जुंदा में जाके अपन काम कर सकूं, तो एक बार समय नहीं मिल पाइस। आप मन के डिमांड हर कोई मतलब करे, ऐसे लगथे मोला, काबर कि जो आप मन हिट हिट गाना में सब काम करे हो, तो सबके पहली पसंद आप ही रहे हो। धन्यवाद भाई, एमे मोर कोई योग्यता नहीं, मैं फिर से बोलता हूँ, ये ऊपर वाले के आशीर्वाद है और दर्शक मन के प्यार हरे। मोर असन साधारण आदमी ल अतेक प्यार दिस ना, मैं बार बार धन्यवाद कहूँ, लेकिन अतेक मैं काबिल नहीं रहूँ, पर दिस त अब स्वीकार लेथों, अतेक प्यार दिस तेला। शिक्षा के बात करबो सर, कहाँ तक होए आप मन के शिक्षा? हाँ। कौन से स्कूल कॉलेज में पढ़े हो? मोर 12वीं तक के शिक्षा होइस हे नवोदय विद्यालय में, माना कैंप में, आप मन सब झन जानत होहू, जवाहर नवोदय विद्यालय, वहाँ होइस मोर। और ओकर बाद मैं हा बीकॉम करेंव दुर्गा कॉलेज, रायपुर में दुर्गा कॉलेज है। ओकर बाद मैं एलएलबी लॉ के पढ़ाई करेंव मैं छत्तीसगढ़ कॉलेज से रायपुर में। जी। जैसे बात करबो सर, आप मन के एल्बम हिट होत गिस हे, लगातार सफलता प्राप्त करत गे हो आप मन ह, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में भी आप मन ला देखे हन। तो फिल्म अभी तक आप मन टोटल कतेकन फिल्म में काम करे हो, फिल्म के जो है आप मन ला ऑफर कैसे मिले रहिस हे, वो बताओ। हाँ, अब कैसे होइस फिल्म के ऑफर, अब मैं बड़ अकन सालों से एल्बम करत हूँ और एल्बम में एक जमाना में ऊपर वाले के दया से और दर्शक के प्यार से एल्बम में बढ़िया काम करे हूँ मैं, लगातार रोज शूटिंग, रोज शूटिंग, रोज शूटिंग। अब धीरे से ना फिर फिल्म के दौर आयल चालू होइस। एल्बम के दौर कैसे चालू होइस? फिल्म बनना कम होइस, त एल्बम के दौर आ गे। अब ओकर बाद एल्बम के दौर थोड़ा सा कम होइस, त फिल्म बनना चालू हो गे। तब वही समय जब फिल्म नया नया बनना चालू होने वाला रहिस हे, तो वही समय प्रेम चंद्राकर भैया हा चालू करिस अपन रघुवीर पिक्चर, और रघुवीर पिक्चर के स्टोरी लिखावत हे, रघुवीर पिक्चर के अपन ऐसे करबो, ऐसे करबो कहत रहिस हे। तभे अचानक बम्बई से आगे कोन हा? संजय बत्रा भैया हा। अब संजय बत्रा भैया आइस हे, वो कारी पिक्चर बनात हों, तो वहाँ से मोला कॉल आइस कि लोकेश देवांगन, आप आके मिलहू का, ऐसे करके कारी पिक्चर बनात हन, ओमे एक हीरो के रोल हरे। तो मैं केहेंव आ जात हूँ। तो वहाँ जब गेंव तो ओकर मन से मुलाकात होइस, मोर से बातचीत होइस, बैठ के बातचीत करेन, तहान पिक्चर मोर चालू होने वाला रहिस हे रघुवीर हा पहली, एक्चुअल में मैं करने वाला रहेंव रघुवीर पहली, लेकिन वही समय अचानक कारी के चालू हो गे ना, तो पहली प्रेम भैया बोलिस कि ले पहली कारी कर ले, ले हमन एक आध महीना वो इंतजार कर लेथन। तो पहली कारी करेंव, ओकर एक आध महीना बाद फिर रघुवीर चालू होइस। तहान ओकर बाद मितान 420 नाम के फिल्म आए रहिस हे, ओला दर्शक मन के अच्छा प्यार मिले रहिस हे, ठीक है, दर्शक मन के बहुत प्यार मिलिस मितान 420। फिर मोर दुलरवा करके एक फिल्म रहिस हे, जेला उड़िया में भी हमन बनाए रहेन, माँ खोजे ममता के नाम से। फिर ओकर बाद जागो रे करके भी फिल्म रहिस हे। ऐसे करके अउ थोड़ा थोड़ा पिक्चर करत गेंव, पर ज्यादा पिक्चर नहीं करे हूँ मैं, ज्यादा एल्बम ज्यादा करे रहे हूँ। कतेकन एल्बम होही सर गिनती में? बहुत दिनों से मैंने दिन गिनने छोड़ दिए। एल्बम तो वैसे सोचता हूँ मैं, 1000 तो कमे कहात हूँ, 1000 ले ज्यादा करे होहूँ, काबर के रोजे शूटिंग में जान। मैं लगभग 10 साल तक एल्बम करे हूँ, तो 10 साल में रोज तो नहीं शूटिंग में जान, लेकिन आए दिन शूटिंग में जाते रहन, तो 1000 से तो ऊपरे करे होहूँ, कम बतात हूँ, 1000 ले ज्यादा करे होहूँ। ये एल्बम के बात करबो, पीरित के आगी ला सुलगाई के, का तैं जादू करे, देई दे वो मोला दे दे मया, अनेकों ऐसे गीत हे। अब अगर बोलना चाहबो तो यही बोलीच में पूरा इंटरव्यू सिरा जाए। वो दौर के जैसे हमन बात करबो सर, कुछ अनुभव बताहू, जैसे शूटिंग में जाओ अपन, आपके साथ ज्यादातर हम देखन शोभिता श्रीवास्तव जी बहुत अकन एल्बम में हमन ला देखे बर मिलथे। हाँ, हाँ। का कुछ अनुभव रहिस हे, थोड़ा एकन साझा करते हो, कहाथे सर? अगर मैं बताहूँ ना, लाइफ के सबसे अच्छा दौर जेमे मोला जिए मजा आए, कि जियत हूँ मजा आथे, तो वो एल्बम के दौर रहिस। काबर? सुबह बढ़िया उठो, सुबह सुबह भले 4-5 बजे उठन, काबर कि 5-6 बजे शूटिंग में चल देत रहेन, तो 4 बजे उठो, बढ़िया मस्त नहाओ धो, बढ़िया कपड़ा पहिनो और बढ़िया शूटिंग में जान, बढ़िया लोकेशन में, अच्छा अच्छा जगह, सुंदर सुंदर जगह में, और वहाँ जाके नाचन बढ़िया, और वहाँ दर्शक मन घलोक मिल जाए, और दर्शक मन अतेक प्यार करे कि अपन खाना लाए रहे दर्शक मन ह, वो खाना ल मोला दे कि आप मन भी खा लो थोड़ा सा, आप मन भी खा लो, तो बढ़िया बढ़िया खाए पिए ल घलोक मिले, ठीक है। और ओकर बाद जब शाम के आन तो बढ़िया ऊपर वाले के दया से ओमन थोड़ा बहुत पैसा दे दे, तो तेकर से घर भी बढ़िया चल जाए। तो शुरुआती 7-8 साल ना जब एल्बम करत रहे हों, इतना बढ़िया जिंदगी चलिस कि जैसे हवा उड़थे ना, तेज गति से उड़ के हवा चल देथे, वैसना 7-8 साल ना मोला पलट के देखे के भी मौका नहीं मिलिस और 7-8 साल मोर जिंदगी के सर्र से ऐसे चल दिस। और इतना मजा आए, इतना मजा आए, रोज एंजॉय करे वो जिंदगी ला। मतलब बोलथे ना कि जिंदगी ला एंजॉय करना, वो 7-8 साल बहुत ज्यादा एंजॉय करे मैं। जी, एंजॉय आप मन करत रहे हो 7-8 साल ले लगातार, फिर अचानक से आप मन ए इंडस्ट्री से गायब हो गए हो, एखर का कारण रहिस हे? काबर एला भी जो है दर्शक मन जानना चाहथे, आप बहुत दिन से आप मन दिखत भी नहीं हो इंडस्ट्री में, तो का कारण ऐसे होइस हे कि अचानक छोड़ दिस इंडस्ट्री ला और अलग काम में लग गइस हे करके? तो अभी आप मन का काम करथव, का कारण रहिस हे छोड़े के इंडस्ट्री ला? छोड़े के ना, इंडस्ट्री ला एकदम अचानक से नहीं छोड़े। कैसे होइस, जैसे 7-8 साल में एल्बम के दौर में रहे हूँ और बहुत बढ़िया चलत रहिस। वही बीच में रघुवीर, कारी वगैरह ये पिक्चर मन भी आइस, लेकिन बीच में एक ऐसे पीरियड आए रहिस हे जेला खाली दौर कहिथे, ब्लैंक स्पेस जेला कहिथे ना, वो खाली दौर रहिस, जेमे एल्बम भी बनना कम हो गे रहिस। काबर? पायरेसी के दौर चालू हो गे रहिस। आप मन सब झन जानत हो, मतलब म्यूजिक कंपनी वाले मन 35 रुपए में सीडी ल बेचे, और वही म्यूजिक कंपनी के जो कैसेट हा बाहर में 15 रुपए मिलत रहा है। काबर? ओला कॉपी करके 15 रुपए में बेच दे। तो म्यूजिक कंपनी मन ला घाटा होए चालू हो गे रहिस हे। वो समय तो यूट्यूब के दौर आए नहीं रहिस कि गाना बनाओ और यूट्यूब में डाल दो। वो समय तो सब सीडी के दौर रहिस, तो सीडी बनना कम हो गया। म्यूजिक कंपनी वाले मन ला जब घाटा होइस ना, तो म्यूजिक कंपनी वाले मन सीडी बनाना कम कर दिस। अब कम कर दिस, तो हमर असन एक्टर मन करा का होइस? हमन तो कलाकारी बस जानन ना। तो कलाकारी अब काम ह कम हो गए। और भैया, कोनो आदमी हो, रोज काम करना चाहथे, चाहे आप हो, चाहे मैं हो। अब काम कम मिले चालू होइस, तो मैं का सोचे हूँ, भैया, एकर ले अउ थोड़ा ज्यादा अच्छा काम करना है, तो चलो चलथन बॉम्बे। मैं मुंबई चल देंव। अब मुंबई में जाकर ढाई एक साल रहे हूँ, और शुरुआत में तो काम नहीं मिलिस, लेकिन धीरे धीरे ना काम मिले चालू हो गे रहिस, और अच्छा काम मिले चालू हो गे रहिस। रोज एक सीरियल करत रहे हूँ, ते ह कुछ, कई एपिसोड करे रहे हूँ, ते बंद होइस, ते वो सीरियल के डायरेक्टर मोला बोले रहिस कि अगला सीरियल में तोला मेन लीड दूँ, ते आबे, ऐसे करके। लेकिन वही बीच में मैं एहसास करे हूँ कि बम्बई में रह के ना जिंदगी मजा नहीं है, सच बतात हूँ। कार मैं अंदर से दिल से भाई घरेलू आदमी हरों, मोला घर परिवार के साथ रहे में और अपन शहर रायपुर में रहे में बड़ा मजा आथे। अब बम्बई में कैसे जिंदगी हरे, बम्बई में जाओ और वहां रहो, ना कोई ज्यादा कोई रिश्तेदार तो है ही नहीं, और दोस्त यार भी काम के, काम है तब दोस्त यार, नहीं है तो नहीं है। अपन अपन काम में सब भागत हे, कोला ये कहीं एती एक्टिंग करत, कोई एती एक्टिंग करत हे, काकरो एती मीटिंग है, काकरो एती मीटिंग है, तो वहां बहुत अकेलापन लगथे बम्बई में। ये जतना झन बम्बई में आर्टिस्ट गए हे, सुनहू कि डिप्रेशन के शिकार हो जाथे। काबर? अकेलापन बहुत है वहां। है भीड़ बहुत ज्यादा, पर वो भीड़ में भी अकेलापन है। तो बम्बई के लाइफ मोला मजा नहीं। लेकिन बम्बई में एक चीज अउ देखे हूँ का, कि वहां जितना बड़े बड़े कलाकार है, मोर कुछ सौभाग्य से बड़े बड़े कलाकार मन से मुलाकात करे के मौका मिलिस, जैसे सोनू सूद के घर आना जाना रहे, सोनू सूद के वाइफ के साथ मुलाकात रहे, करके वहू रायपुरे के हरे, ठीक है। सोनू सूद के जो सेवन बंगलो करके वहां पे है, सात बंगला, वहां पे ऑफिस बनत रहिस, तो सोनू सूद हमन बैठ के कैरम खेलन, क्रिकेट खेलन, ठीक है। दबंग के जो डायरेक्टर है वो हमन सब झन ना क्रिकेट खेलन वहां। तो ओकर मन के साथ जब मुलाकात होइस ना, तो देखे जितना बड़े बड़े कलाकार है ना, सब अपन मेन काम करत करत ना साइड में कोई अउ धंधा करथे। कि एक्टिंग के धंधा आज चलत है, भविष्य में नहीं चलिस त। तो कई झन सीरियल आर्टिस्ट मन से भी मिले हूँ, सीरियल से पैसा कमा कमा के घर खरीद लेथे, किराया में दे देथे। काबर? कल को सीरियल भी नहीं चलिस, तो किराया के पैसा से हम जी जाबो। तो यही सोच के ना महू एक दिन रायपुर आया। और रायपुर में आकर ना मैं अपन हॉस्टल के धंधा खोलूँ करके ना मैं एक ठक जमीन खरीदे हूँ। और ओमे हॉस्टल के ना काम चालू करूँ करके ना तैयारी मैं करत रहे हूँ कि तीन-चार मंजिला बिल्डिंग बनाहूँ, ओमे लइका मन ला, लड़का मन ला हॉस्टल के दे दूँ, महीना के 1-आध लाख रुपया आ जाही, इससे कि बने ढंग ढंग जिए के व्यवस्था हो जी। लेकिन यही बीच में मोर एक झन दोस्त आइस, और वो ह मोला ना डायरेक्ट सेलिंग बिजनेस के ना एक अवसर दिस। और शुरू में मैं अब्बड़ हाँसे रहूँ, ये घटिया काम है, बेकार काम है, सबे झन हाँसथे, महूँ हाँसे, ये बेकार काम है यार, ते फालतू बात, मैं हीरो आदमी हरों, ये का करूँ। लेकिन जैसे जैसे धीरे धीरे समझत गयो ना, तो पता चलिस डायरेक्ट सेलिंग बहुत बड़े काम है। आज भारत सरकार 2016 में उद्योग का दर्जा दे दे हे। आज जे बीकॉम करत हे, एमकॉम करत हे, बीबीए करत हे, एमबीए करत हे, ये छोड़ दो, 12वीं जे कॉमर्स लेके पढ़त ना, वहू डायरेक्ट सेलिंग पढ़त हे। कई कॉलेज में तो एक-एक साल के डिप्लोमा चालू हो गए हे। तब मोला लगिस ये बहुत बड़े काम हरे, एला थोड़ा ध्यान से करे के जरूरत है। और जब करे ल चालू करेंव ना, तो ओमे वहू मजा आए लग गे। और जब वहू मजा आए लग गे, तब पूरा ध्यान ह कामे चल दिस, वही में चल दिस। काबर कि अब थोड़ा सा जिए खाए के वहू में अच्छा व्यवस्था होत रहिस, मैं केहेंव चल अब यही काम ला अच्छा से करथन। तो करत करत का है, और ओमे अतना समय लगथे कि ओला अतेक समय दे ल पड़थे कि मोर छत्तीसगढ़ी ह छूट गे। छूट गे। जी। सर, आप मन के जैसे हम बात करबो, जब आप मन काम करव एल्बम में, तो बहुत झन ऐसे हीरोइन है, उनकर मन के संग आप मन के नाम के भी जो है चर्चा होय। का होथे, जैसे दर्शक मन देखथे, दर्शक मन जब देखथे ना हमर मन के गाना, अउ आए दिन गाना देखत हे कि का ते जादू करे आगे, फिर का ते मोहनी डारे आगे, फिर नदिया के तीर तीर हरियर बांस रे वाला एक गाना बहुत अच्छा चले रहिस हे, वो आगे, अउ वैसे ढेर सारा देई दे मोला दे दे मया, आए दिन दर्शक गाना देखे का लगे, ये दोनों झन हीरो हीरोइन मन एक साथ बड़ गाना करथे रे, शादी वादी कर रहे का, ऐसे सोचथे मन। लेकिन ऐसे है नहीं है, ओकर अपन अलग परिवार है, ओकर अपन अलग जगह शादी हो चुकी है, बच्चा है वगैरह है, ठीक है, मोर अपन अलग शादी हो गए, मोर अपन लइका है, अउ ऐसे कुछ नहीं है। अउ का होथे, पब्लिक ला देखे मजा आथे, दर्शक ला, तो ओमन भी सोचथे कि करे होही, अउ पब्लिक मन के भी भावना ठीक है, रोजे रोज एल्बम में देखत हन, का पता करे डरे होही, लेकिन ऐसे कुछ नहीं है। अब मोर नाम तो बड़ झन के साथ होए कि लोकेश एकर से कर डरे होही, ओकर से कर डरे होही, अब महूँ सुनो, अब ठीक है भाई, दर्शक मन ऐसे कहाथे तो ठीक है। आप मन के शादी जो है लव मैरिज होय है कि अरेंज मैरिज होय है, अउ के झन आप मन के बाल बच्चा है? मोर शादी हा अरेंज मैरिज हरे, और शादी मैं हा अतेक अपन काम में बिजी रहा हूँ कि लव मैरिज करे के समय च नहीं मिलिस। ठीक, करना महूँ चाहत रहे हों, लेकिन समय च नहीं मिलिस कि लव मैरिज कर लो, ऐसे कोई मिलबे नहीं करिस। तो फिर घर वाले मन ला अपन मम्मी ल जिम्मेदारी देंव कि मोर बर कोई बने खोज दो ऐसे कहिके। तो घर वाले मन खोजिस और ऊपर वाले के दया से इतना बढ़िया खोजे हे कि मैं आज, कई झन बोलथे ना, शादी करे के बाद जिंदगी बदल जाथे, मोर जिंदगी सही में बदल गए और अच्छा बदले हे। जेकर से बोलथे ना कि अच्छा लड़की से शादी हो गए या अच्छा जीवन साथी मिल गए, तो एकदम जीवन सुखमय हो जाथे, एकदम जीवन सुखमय हो गए हे और बढ़िया जिंदगी चलत हे। बहुत खुशहाल परिवार हे मोर घर, भगवान करे काकरो नजर मत लगे, और एकदम खुशहाल परिवार हे और छोटे परिवार हे। मोर केवल एके झन लड़की हे, हाँ, 6 साल के मोर लड़की हे और बढ़िया हे, बढ़िया, वहू अच्छा लड़की हे एकदम, मतलब आज्ञाकारी, पढ़ाई में होशियार, खेल कूद में होशियार, वहू ह अपन थोड़ा थोड़ा एक्टिंग कर लेथे, ड्रामा कर लेथे, म्यूजिक बजा लेथे। तो ससुराल कौन सा गांव हरे सर आप? मोर ससुराल हरे दल्लीराजहरा, बहुत सुंदर जगह। दल्लीराजहरा मतलब माइंस एरिया हरे, खदान एरिया और पहाड़ी एरिया हरे। मैं जब जाथों ना, वहाँ दो तीन जगह हरे, पहाड़ी माता मंदिर बहुत सुंदर है, किले वाला मंदिर, किले वाली माता मंदिर है, मतलब एकदम पहाड़ के ऊपर। वो मोर फेवरेट जगह हरे दल्लीराजहरा के। जेमन दल्लीराजहरा के दर्शक मन देखत होही, जानत होही, किले वाली माता का मंदिर है, किले मंदिर जो बोलथे ना, वो एकदम पहाड़ के ऊपर है। वहाँ एक बार चढ़ू ना, पूरा दल्लीराजहरा के आसपास दिखथे। और दल्लीराजहरा में का दिखही? केवल पहाड़ पहाड़, हरा हरा। तो वो मोर सबसे फेवरेट जगह हरे। चढ़े में कम से कम 1.5-2 घंटा लगथे, लेकिन जब एक बार चढ़ जाओ ना, तो इतना मजा आथे, वाह हा हा। तो जेमन दल्लीराजहरा के आप मन के दर्शक हे, वहाँ जाते होही, और मोर फेवरेट जगह हरे। जब दल्लीराजहरा जाहूँ, वहाँ एक बार जाथों। सर, आप मन ला दर्शक मन हा बड़े बड़े बाल में देखे हे, एल्बम में आप मन के वो झुलपाहा जो चुंदी हे, गाना घलोक बने रहिस हे, ओकर बात ही अलग रहिस। झुलपाहा चुंदी जहुरिया, ऐसे कहिके रहिस हे। बिल्कुल। बाल बचपन से रखत रहे हो आप मन हा कि एल्बम में जैसे आप मन काम करने से रहिस त बढ़ाए हो, अभी कैसे कटवा दे फिर आप मन? हाँ, एकरो एक कहानी हरे कि जैसे मैं बता रहे हों ना कि दीपक चंद्राकर भैया हा, जो लोक रंग अर्जुंदा वाले हरे, ते मोला ऑफर करे रहिस हे लोरिक चंदा पिक्चर। अब लोरिक चंदा जो पिक्चर हरे, ते काकर कहानी हरे? लोरिक अउ चंदा के। चंदा कोन? राजकुमारी। अउ लोरिक कोन? जे चरवाहा रहिस, गाय बकरी ल चरावे, अपन जंगल में जाके बांसुरी बजाए। तो दीपक चंद्राकर भैया और जो राम हृदय तिवारी जी जो रहिस हे, डायरेक्टर रहिस ओ फिल्म के, तेकर मन के मानना रहिस हे कि जो चरवाहा हरे ना, ते बड़े बड़े बाल रखही, दाढ़ी रखही, अउ वो जो लोरिक होथे ना, तेहा मजबूत आदमी रहिस हे, जो सैनिक ला मार भगाए, घोड़ा दौड़ाथे, शेर के साथ ओकर लड़ाई वाला सीन रहिस हे, तो मजबूत कद काठी। तो ओकर पहली मैं एकदम दुबला रहे हूँ। वो पिक्चर के पहली, जब वो पिक्चर बनत नहीं रहिस हे, लेकिन वो पिक्चर मिले के पहली मैं बहुत दुबला पतला रहे हूँ। लेकिन जब वो फिल्म ऑफर होइस ना, तो मैं अपन आप ला थोड़ा सा ठीक ठाक करे हूँ, अउ वही फिल्म बर ना मैं बाल बढ़ाए रहे हूँ। अच्छा। ओकर पहली तो मोर इसने बाल रहिस। अच्छा। मतलब मोर बचपन से इसने बाल हे, वो फिल्म बर मैं बाल बढ़ाए रहे हूँ। अउ जब बाल बढ़ाए हूँ, तब मोर बाले पहचान बन गे। ठीक है ना, मैं कटवाहूँ कहाँ, तो सब डायरेक्टर मन, "नहीं, नहीं, ते बाल मत कटवाबे।" मैं दाढ़ी कटवाहूँ, "नहीं, अरे भैया, तोर बाल अउ दाढ़ी से तोला देखथे," अइसे कहा। मैं कहूँ, "मोला देखथे कि मोर बाल अउ दाढ़ी ल देखथे?" लेकिन वो पहचान बन गे रहिस, मोर बाल अउ दाढ़ी हे। तब भगवान के जैसे रहिस हे, वइसना बाल अउ दाढ़ी मोर पहचान बन गे रहिस हे। जबरदस्त। अब जरूरत नहीं है, अब मैं कारकी करत नहीं हूँ, त कटवा दे हूँ। अब इसने ठीक लगथे, काबर कि अब कतेक बाल बड़े करहूँ, है कि नहीं? दर्शक मन ला वैसन लुक में देखे बर मिल सकत कि नहीं? अब ये तो भाई, का है, उमर के साथ साथ बाल घलो कम हो जाथे। कतेक ला बाल बढ़ाहूँ? अब अगर मान लो भविष्य में करूँ भी तो इसने करे लगही। बाल ला देख के बहुत झन आप मन ला लड़की मन प्रपोज घलो करे होही। काश ऐसे होतिस। लेकिन एक चीज बताथों कि पहली ना मोर बड़े बाल ला देख के मैं जहाँ शूटिंग में जाऊँ, वहाँ ना कोई ना कोई दो चार झन ऐसे लड़का मन मिले, मोला मिल जाए, "लोकेश भैया देख, तोला देख के ना इसने अपन बाल रखे हूँ," ऐसे करके ना मोला बाल दिखाए। हाँ, बाकी थोड़ा सा अब आप मन जो कहात हो वो होए जरूर है, लेकिन ऐसे सीरियसली कुछ नहीं। कहीं भी जात हो शूटिंग में, कहीं कोई मिल गए तो मतलब ऐसे रहा है, "आप मन ला हमन बहुत पसंद करथन, ऐसे आप मन ला देखथन," तो ऐसे करके मुलाकात होत रहा है। पर ऐसे कोई प्रपोज नहीं करे है, अतेक आप मन जैसे सोचत हो, इतना नहीं होए है मोर साथ। बाल ला मिस करथव कि नहीं तो सर? अब का होथे, जिंदगी जैसे चलत है भाई, बाल ला मिस करते हो, लेकिन कब, जब अभी एल्बम करत रहिते हो, यार मोर बाल अलग पहचान है ऐसे करके। लेकिन अब का हो गए, लाइन दूसरा हो गया ना, तो अब बाल के जरूरत नहीं, तो ओतेक मिस नहीं करो। हाँ, लेकिन कभी कभी जब अब दर्शक मन, अब मोला बुरा का लगथे, जे दर्शक ह मोला पहचानथे, जे ह फेसबुक में, यूट्यूब में, इंस्टाग्राम में मोला मतलब बोलथे कि आप लोकेश देवांगन हो, आप ये है वो है, लेकिन ओकर बगल से कई बार गुजरथो तो नहीं पहचाने। काबर? काबर कि देखे का में है बड़े बड़े बाल में अउ दाढ़ी में, अभी देखत हे बिना दाढ़ी बिना बाल, ज्यादा छोटे छोटे बाल के, तब लोग बाग मन नहीं पहचाने मोला, काबर कि ऐसना में देखे के आदी नहीं है ना दर्शक मन ह। जी बिल्कुल, एल्बम में जब आप मन डांस करो, बाल ऐसे वैसे जब होए तो ओकर अलग ही एक मजा रहा है, दर्शक मन के जादू रहिस। ओकरे जादू रहिस। का ते जादू करे। का ते जादू करे ना, ओकरे जादू रहिस। बाल के ही जादू रहिस। बड़े बाल के, एकदम बड़े बड़े बाल रहिस हे। तो मजा आए, वो मैं फैशन निकाले रहे, उसमें मोर मम्मी कहा है, उसमें ना, दूसरा हीरो मन भी ना बड़े बड़े बाल नहीं रखे रहिस, अउ दाढ़ी भी कोई हीरो नहीं रखत रहिस। तब मैं ह बाल बड़े करे, ओकर बाद दाढ़ी रखे चालू करे, तो बाद में बॉलीवुड के हीरो मन भी बड़े बड़े बाल रखे चालू करिस अउ दाढ़ी रखे बर। तो मोर मम्मी गर्व से कहा है, "मोर लड़का ह त निकाले है फैशन ला।" तब वो आज बड़े बड़े हीरो हीरोइन मन ऐसे रखत हे, तो मोर लड़का करे हे ऐसे कि, तो मम्मी ल गर्व होए कि मोर लड़का ह, अउ मोर मम्मी मोर बाल के बहुत सेवा करे। अच्छा। मैं शूटिंग ले आऊँ, तहान बैठ के, "आ बैठ," ऐसे कि, तहान मोर ऐसे ऐसे चंपी करत बैठे रहे। "काली जो सुबह शैम्पू कर लेबे, शूटिंग में जाए से पहले रोज," ऐसे कि के। अब बाल नहीं है तो चंपी होल बंद हो गए है। बंद हो गए। जी, जी। अच्छा सर, आप मन के हम बात करबो, जैसे अभी आने वाला समय में का आप मन ला दर्शक मन हऊ देखी एल्बम में या फिल्म में छत्तीसगढ़ी? अब ये तो भाई मैं नहीं बोल सकूँ, ये तो भगवान के ऊपर है या जे प्रोड्यूसर डायरेक्टर मन है, अगर कोई ऐसे ऑफर आही जे हा देख के लगही कि मोला करना चाहिए तो बिल्कुल करहूँ। हालांकि अभी तक कई ठक ऑफर आइस हे बीच में, पर मैं अपन काम में अतेक बिजी रहे हूँ ना कि समय नहीं निकाल पात रहे हूँ। अब भी मोला अभी एक फिल्म आने वाला है, तेकरो ऑफर आए रहिस मोला, अच्छा बड़े पिक्चर हरे, तेमे हीरो का ऑफर आए रहिस हे, पर मैं हा अपन काम में बिजी रहे हूँ, नहीं कर पाया हूँ। तो अब अगर कोई अच्छा ऑफर आही तो देखबो, मौका अच्छा मिलही तो कर भी सकत हूँ, बस ऑफर के ऊपर है कैसना ऑफर आत हे। हाँ। और ये छोटे बाल में करवाए, अच्छा। लोकेश बड़े बाल करा के आता वो मुश्किल है। मुश्किल है का? अच्छा, अभी के जो युवा पीढ़ी है, युवा जो है, ओमन जैसे एल्बम में काम करथे, बहुत झन ऐसे है कलाकार, युवा कलाकार, जेमन आप मन ला आदर्श मानथे, आप मन ला देख के ओमन हा अभिनय क्षेत्र में, डांसिंग के क्षेत्र में आवत हे। तो आप मन हा कोन ला आदर्श मान रहा हो, कोन ला देख के आप मन हा वो इंडस्ट्री में आया हो? ऐसे एकदम आदर्श होना कोनो ना, काबर कि ना, अब वो समय ना ज्यादा ना चलत नहीं रहिस हे। अभी का लगथे, अभी यूट्यूब है, और जब हमन करेन ना तो सीडी के दौर, लेकिन जब हमन चालू करेन ना, उस समय सीडी भी नहीं चालू रहिस हे। जब हमन चालू करेन ना, ओतके बेर सीडी आयल चालू हो रहिस हे। तो हमर पहली ना दूरदर्शन चले। हमन जब सीडी के दौर जब चालू करे रहेन ना, ओकर जस्ट पहली ना दूरदर्शन चले। तब छत्तीसगढ़ी दूरदर्शन में आप मन ला भी मालूम होही, पहली ना शाम के 1.5-2 घंटा डीडी चैनल में ना, जो दूरदर्शन है, तेमे 1.5-2 घंटा छत्तीसगढ़ी चले। तो वो छत्तीसगढ़ी में ना एक हीरो रहिस हे पहली, बहुत फेमस हीरो रहिस हे, हरीश भट्टी। हरीश भट्टी। हरीश भट्टी। हाँ। तेला हमन देखन कि वो मस्त आथे अउ एकदम गोरा चिट्टा चिकना चिकना, वैसे वो ओकर डांस फेमस रहा, ऐसे हाथ ला बांध ले अउ ऐसे ऐसे करके डांस करे। में तिल है, हाँ, गाल में, हाँ, यहाँ पे, है ना। तो ओकर डांस ला हमन देखन अउ ओला देख के कहन, "यार, बढ़िया करथे यार, एहू ह," ऐसे कहिके। अब वो समय जे भी करे, हमला मजा आ जाए। तो मैं पहली गाना करे ल गे रहेंव ना, तो महूँ अइसने करके हरीश भट्टी ल देख के ऐसे ऐसे करत रहेंव। तो डांस डायरेक्टर बोलथे, "ये उसका स्टाइल है, तू अपने हिसाब से कर," ऐसे कहिके। तब फिर मैं अपन हिसाब से करे ल चालू करेंव और अपन एक नया स्टाइल डेवलप करे रहेंव डांस वाला। तो शुरुआत में मतलब वही थोड़ा देखे। हाँ, अब हमर करा सुविधा वो नहीं रहिस। आज यूट्यूब है, एक ठक टाइप करहू कोई बटन, तो 1000 गाना आ जाथे, और 1000 नया नया हीरो हीरोइन आ जाथे। साउथ वाउथ, पहली दूरदर्शन रहिस, तो ओमे काय दिखही? तो मैं हरीश भट्टी ला मन देख के काम शुरू करे रहेंव, समझ लो। जी सर, आप मन अतेकन एल्बम में काम करे हो, लगभग 1000 के आसपास, कोई ऐसे एक आध गीत जो एकदम दिल के करीब होही, आप मन के समय समय एकदम गुनगुनात हो, सुरता करत हो वो पल ला, वो दिन ला जब शूटिंग रहिस होही? मैं हा सबसे पहले का दिल से करीब, दिल के जो करीब है ना, ते सबसे ज्यादा हरे, वो है का तैं जादू करे। काबर? पहला गाना, और जो आज मैं जो कुछ भी हों, ते वो गाना के वजह से हों। ठीक है ना? काबर? वही गाना से मोर करियर शुरू होइस, और आज जहां भी जाथों ना, मोला वो गाना के वजह से जानथे। तो दो चार गाना जो बहुत चले, जेमे से का तैं जादू करे हरे, और वो वाला गाना जो अपन सिविक सेंटर में शूट करे रहे हो ते गाना हरे, पीरित के आगी ला सुलगाई के, फिर नदिया के तीर तीर हरियर बांसा, वो जो मया दे दे मया ले ले वाला, वो बहुत अच्छा चले रहिस हे। और दे दे मोला दे दे मया, ऐसे अब्बड़ अकन गाना अच्छा रहिस हे। तो सबे गाना मन मोला पसंद है, लेकिन हाँ, कुछ 8-10 गाना है, ते मन बहुत अच्छा लगथे। तो तेमे सबसे टॉप में का तैं जादू करे हरे। सर, अभी जैसे हमार वीडियो देखत हो, इंटरव्यू देखत हो, बहुत सारा आपके फैन हे, वो मन हा अभी जो है आप मन से संपर्क करे के प्रयास करही, तो आप मन हा ये बताहू कि आप मन सोशल मीडिया के जो है प्लेटफॉर्म से जुड़े हो कि नहीं, और अगर जुड़े हो तो का नाम से चलथे आप मन के सब सोशल मीडिया? बिल्कुल, मैं हा सोशल मीडिया में तो बीच में बिल्कुल एक्टिव नहीं रहे हूँ, बस कुछ अच्छा कुछ करों ना, तेला फेसबुक में मैं डाल दूँ। लेकिन अभी मोर फेसबुक पे पेज भी है, मोर फेसबुक पे अपन आईडी भी है, तो फेसबुक पेज के नाम है मोर लोकेश देवांगन, ठीक है, स्पेलिंग आप मन चेक कर सकत हो, लोकेश देवांगन करके सर्च करो, दो चार मिलही, जेमे से मैं ही हो जाहूँ। इंस्टाग्राम में भी लोकेश देवांगन के नाम से है, यूट्यूब में भी हों लोकेश देवांगन और लोकेश देवांगन लाइफ मंत्रा के नाम से। और लाइफ मंत्रा चैनल हरे, जेमे आजकल मैं अपन जिंदगी में ना बहुत उतार चढ़ाव देखे हूँ, एकदम लो स्केल से लेकर, लोअर जिंदगी से लेकर थोड़ा अच्छा जिंदगी भी। मैं छत्तीसगढ़ी फिल्म में भी काम करे हूँ, मैं उड़िया भी करे हूँ, मैं भोजपुरी भी करे हूँ, मैं हिंदी सीरियल भी करे हूँ, ठीक है। प्लस आज मैं जे काम ला करत हूँ, तो बहुत सारा अनुभव है ना, तो वो अनुभव ला शेयर करे बर कि मैं अतना, जैसे होथे ना बुक, एक आदमी अपन पूरा जिंदगी लगा के बुक लिखथे, तो हम 100-200 रुपया दे के ओकर पूरा जिंदगी ल पढ़ लेथन। तो वैसने मैं अपन अनुभव ला कि अतना साल होत ले मैं अपन जिंदगी में जो भी अनुभव आज हासिल करे हूँ ना, ताकि मोर दर्शक मन ओ अनुभव के फायदा उठा सके, एकर बर मैं अपन एक यूट्यूब चैनल है मोर, लोकेश देवांगन लाइफ मंत्रा ना, ते चैनल में अपन अनुभव डालत रहिथों और बताथों कि कैसे जिंदगी ला खुशहाल बना सकत हन, कैसे जो भी काम हम करत हन ना, तेमे ज्यादा सफलता कैसे हासिल कर सकथन, तेला मैं ओमे बताए के प्रयास करथों। जी। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन भी जो है वो चैनल ला सब्सक्राइब कर सकत हो यूट्यूब में जाके, लोकेश देवांगन लाइफ मंत्रा। इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकत हो सर ला, लोकेश देवांगन के नाम से है, फेसबुक में भी है। तो आप मन बिल्कुल सर संग जुड़ सकत हो, बातचीत घलो कर सकत हो। और जतना झन मोला मैसेज करथे, आप मन मोर यूट्यूब में या इंस्टाग्राम या फेसबुक में देखू, आप मन के भी वीडियो में देखा, तो मैं सब झन ला पर्सनली कमेंट करथों, पर्सनली कमेंट करथों मतलब रिप्लाई करथों, तो सब झन मोर से पर्सनली जुड़ सकत हे। इंडस्ट्री ल मिस करथव कि नहीं करव आप मन? बहुत भाई, बहुत। आज भी मोला लगथे, सुबह उठते हूँ, बढ़िया तैयार होते हूँ, मेकअप लगाते हूँ, का तैं जादू करे नाचते हूँ, मिस बहुत करथों, लेकिन अब मिसे कर सकत हूँ, का कर सकत हूँ यार, कि अभी काम नहीं करत हूँ तो मिस कर सकत हूँ मैं बस। ऑफर मिले त बिल्कुल जाहू, अच्छा सा। ऑफर अच्छा वाला कोई मिलही जरूर करहूँ मैं, ओमे कोई मोर तरफ से बंदिश नहीं है, बिल्कुल कर सकत हूँ, ऑफर अच्छा मिले त। सर, आप मन ला तो एल्बम में डांस करत, फिल्म में अभिनय करत देखे हन। हम मन चाहत हन, हमर दर्शक मन भी चाहत होही, थोड़ा से वो का तैं जादू करे, गुनगुनाते हो, थोड़ा स्टाइल, डांसिंग वाले स्टाइल के साथ। अभी जो करे हो, नाचना घलोक है, हल्का सा ऐसे जो मूवमेंट अभी करे हो, ओला थोड़ा देखना चाहत सर, हल्का से, ज्यादा नहीं। तो गात गात नाचना घलोक कैसे कहात हे? जी। अच्छा, तो ये कैसे होही, बैठे बैठे? अच्छा, चलो, धर के करो एला, या आप मन के चल पकड़े रहो, ठीक। कोन जनी का तैं हा मोहनी डारे, दिल मा मया के भुर्री बारे, मुच मुच मुस्का के तैं हा मारे बाण, पहली नजर मा तैं ले डारे जान, का तैं जादू करे, दिल ला काबू करे। क्या बात है सर, वाकई में वो दौर ला हमन ह देखथन, बचपन में हमन छोटे छोटे रहेन, तब से आप मन ला देखत आत हन। अब आज आपके संग बैठे हन, अपन आप ला बहुत बड़े सौभाग्यशाली मानथन कि आप मन हमन ला अपन जगह में बैठे के मौका दे हो। एखर लिए तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है सर। और जात जात अपन का कुछ अपन हमर चैनल के देखे संगवारी मन ला, आपके चाहने वाला मन ला कहना चाहो आप? आप मन के दर्शक मन तो अतना बड़े विशाल दर्शक दीर्घा है, आप मन करा इतना ढेर सारा आप मन के फैन बेस है। मैं तो अपन आप ला छोटे महसूस करथों। मोर मितान चैनल है, इतना बड़े चैनल हरे, मैं बहुत आज साधारण आदमी हरों करके अब आप मन ज्यादा काम करत हो। बस अतना बोल सकथों, मोर मितान चैनल बढ़िया काम करत है। मैं देखत रहिथों आप मन के वीडियो ला, बड़ा मजा आथे। आप मन छत्तीसगढ़ के जो संस्कृति धरोहर ला जितना अच्छा आगे बढ़ात हो ना, देख के मजा आ जाथे। और बाकी दर्शक मन ले एके चीज कहूँ भाई, जिंदगी में सब कुछ मिले बर तैयार है आप मन ला। हमर अपन जिंदगी में ना सब कुछ मिल सकत है, बस मिलत काबर नहीं है, हमन मांगत नहीं है। जैसे एक लइका है, माँ हा कब दूध पिलाथे? जब लइका रोथे तभे माँ हा दूध पिलाथे, नहीं तो लइका खेलत है कि माँ हा दूध घलोक नहीं पिलाए। वैसने भगवान है, भगवान भी हमला कोई चीज कब देथे? जब हम दिल से मांगथन। तो दिल से मांगहू तो मिलही। जैसे आज मोर जिंदगी है, थोड़ा सा अलग हो गया है। कैसे मिलिस? जब मैं भगवान से मांगे हूँ कि मोला इतना जिंदगी दे भगवान, वैसने मैं दर्शक से कहूँ, आप मन दिल से मांगो, जो मांगहू वही तो मिलही, और नहीं मांगत हो तो कैसे मिलही? मांगो, दिल से मांगो, थोड़ा दिल से, थोड़ा ताकत लगा के मांगो, आप मन के जिंदगी बदले बर तैयार है। जी। और ऐसन टाइप के मोटिवेशनल जानकारी वीडियो अगर आप मन ला देखना है तो सर के चैनल ला सब्सक्राइब करहू, तो ऐसे ऐसे आप मन ला जानकारी मिलही कि बिल्कुल आप मन ला सफलता मिलना निश्चित है। तो लोकेश देवांगन लाइफ मंत्रा यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू संगवारी हो आप मन हा। सर, बहुत बहुत धन्यवाद आप मन। धन्यवाद भाई, धन्यवाद। दर्शक मन के धन्यवाद जो आज भी मोला अतना प्यार देथे, अतना अपन आशीर्वाद देथे। बहुत बहुत धन्यवाद। इसने याद रखो, इसने मया दुलार बनाए रखो। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमार ये इंटरव्यू अब यहीं आखिरी करथन। कैसे लगिस हमार सुपरस्टार लोकेश देवांगन सर संग आप मन ला मिलवा हन, गोठ बात करिन, अपन जीवन के बारे में बताइस हे। तो अब ये वीडियो यहीं आखिरी करथन, अउ मिलथन नवा कलाकार के संग में। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।